हाँ तो चिरकुट बिना आए दाए कोई हमरा सवाल के सीधा जवाब दो, नो टोल मटोल। काहे तार गुलाम है क्या? इस तरह के बताओ पूरी। चिरकुट तू हमरा के हल्के मत लियो, ऐसन वैसन मत समझ लियो, बुझत न? तू के हुआ? तू तोप हुआ का? तू उड़ा देबो? हम मानव जाति के शुभ चिंतक हैं। अच्छा ई बात बा। ये धरती के हमरा बहुत सहानुभूति बा। यह जाने के चाहत बानी कि तू ये धरती पर काहे अइल, जब अइल तो का सोच के अइल? चुप यहाँ के, जाओ यहाँ से। बुझ जा, कहीं हमारा दिमाग सटकल तो बुझ जा। का बुझा हो चिरकुट, का बुझा? भगवान के दिमाग सट कर तो तहरा के बनौले, अच्छा। आ ये धरती पर भेजले। हाँ। समझ लो। अब अगर जे तहार दिमाग सटी नु तो सीधा ऊपर जेबा ऊपर। अच्छा बुझे हम करबा थे रही ना करब, एकदम ना करब, लेकिन हमरा एगो सवाल के जवाब दे दो। नादिम तो का करबो हो नादिम तो? एक के बतिया हजार बार पूछो, आ तंगा के तारा जवाब के वही के परी, बुझला? भाई काहे हमरा के तंग करता रहो? तंग करके तारा का मिली? हम तारा के तंग नहीं करत चिरकुट, काहे कि तोहरा कारण मानव जाति के बड़ा कष्ट हो रहल बावे, बहुत कष्ट हो। हाँ का कष्ट हो बाहू? का कष्ट हो रहल बा? का कष्ट हो रहल बा बताओ? कष्ट ये हो रहल बा अच्छा कि तोहार खराबी आ तोहार कमी दूसरों लोग में समा रहल बा। गांव के तो तू कर ही देहल, लेकिन शहर में भी लो तोहरा किस्म के आदमी बढ़ते जाता, एकदम बढ़ते जाता। हाँ बढ़ते जाता। वाह इनकरा माता बा, सब पता बा इनकरा। तब का सारा खराबी आ सारा कमी हमरे में बा। आ तू का दूध के धोवल हुआ का हमार कमी बतावे चलल बड़ा? का खराबी बा हमरा में बताओ? चल बड़े बतावे चल। ये गो रही तब बताई। कुल मिला के सारा दुनिया में जिंदा रहला से बहुत घाटा बा, मतलब बहुत घाटा बा। भलाई कथी का? तू का कहे के चाहत है? सारा कमी हमरे में बा। चिरकुट तू खुदे समझदार बारो, आ समझदार खातिर कोई इशारा ही काफी होला। तोहरा के हम अपना तरफ से एक मौका देत बानी, सुधर जा, मतलब तू बचबो ना। समय रहते तहार वापसी हो जाई, वापसी। आपसी हो जाई। हाँ तोरा कहला से अरे आपन औकात दे के बात कर। तू हमारा से अपन में मत मिलाओ, समझ गिला? हाँ अरे चिरकुट हम तोहरा से मिल के हम अपना आप के बर्बाद थोड़ी होके के चाहे। ना तो तू उजाला एथी कर दो, गदी पर जा, गदी पर। हाँ तो काले से सुधर चालू कर दा, बुझ गई ल? हई बैठ के हई भर भर थरिया खा के मत खाई कर, दिन रात कोड़ी लिखन मत पड़ रहा, बुझल? आ सबसे बड़का बात, तू सुबह सुबह लोटा लेके रोड के किनारे मत बैठो, ना हाँ। बनवाई रफ्तार में आ तारा के एकदम सुर धाम पहुंचा दी, बुझल? आ हरगिज रोड पर तू सोच मत कर, बुझल नु? जी जी कैसे कर लेला हो तू रोड पर? साले काले से अब तोरा रोक छोड़, काले से तोरा दुआरी पर लोटा लेके आए और रोज बैठे लोटा लेके